केन तम समळाव, तम आनंद रेणो छो, हमार प्रार्थना। सके दकेन साथ देवाळ याडी मर्यामा, गोरूमा जन्म लीदो पुर्या तारा, याडी धर्मणी भीमा नायकेरो छोरा, स्वाभिमानेरो सीख देवाळो, अभिमानेती जीवन करायवाळो, तमारो हमारो कुलदेव सेवा भायान ये संदर्भ पर हर करन तांडे तांडे माई आई भायार गुडी जकोण बंधान प्रेरणा दिनो जकोण रामराव बापून ये संदर्भ पर हर करन हमारो गुरु काशीनाथ नायक भिया ये संदर्भ पर हर करन, मार नाना गेनू सिंह ये संदर्भ पर हर करन आत बेटे जकोण आपण बापू माताओ सेज बेटे रेच, ओनुर पादन कोटि कोटि चरण ओनुर नमस्ते करता हुए, ओनुर मार वंदन करता हुए, आता आमेले जकोण नाळी नाळी तांडेर, नाळी नाळी नंगरीर, नायक डाव कारभारी, हसाबी नसाबी, डावे साणे, तरुण लावा लष्कर, मार भाईबंद सगासेण गणगोत, अन गायक लोक ओनुन, अन स्पेशली आपण भियानो आमेले जकोण, सिंगर भियानो जकोण आमेले छ, ओनुन भी वंदन करतो हुयो। म तो आता मोटो कलाकार काव, से गायक लोक छ, से आचे आचे कलाकार छ, ऍक्टर छ, अन मोदी घण मोट मोट छ, आपण बापूनो बेटे वेरी छ, याडीनो बेटी वेरी छ, ओनुती तो घणो नाणक्या छु, भूली चुकी वेजाय, माफ कर देणो। पंचेर पंचायत राजा भोजेर सभा, सगळ कचेरी पसारो जगत, एकेती एक सभा, एकेती एक सर सुभेर आहे। अळ कसळ, जळ कसळ, कसळेरी मोठी वाळ, अन्न पूछे, धन पूछे, पूछे कोई माया, शीतळ वेरी काया, अक्कल तो प्रेम, अक्कल दीवानी, चार गुंडी, माना गुंडी, मदा घर आहे। भाई मारो भरोसो, वेरी मारी धार, मोर जाव संबळवंती, गोतुरे प्रमाण, गंगारो स्नान, तीर्थेरो मेळो, गंगारो जळ सेवा लालेरो दर्शन, हम कसळ तो तम कसळ, तम कसळ तो हम कसळ। भाई से संग कसळ छो काई? आराम छो काई? देखो, आपण पिसा रुपयाती कम छे, गाडी घोडाती कम छे, आपण घर बंगलेती कम छे, आज कती ना कती आपण कम छा कतो, आपण बंजारा संस्कृतीती कम छा, आपण बंजारा संस्कारेती कम छा, आपण बंजारा वहिवाटेती कम छा, बंजारा गोर धाटीती कम छा, गोर वहिवाटेती कम छा, ऊ आज कती ना कती बुडती जारी छ। असो वासा आज ओर माई जकोण एक कडी कसाते करनावच, वो कती ना कती आजेर जमाने माई बुडती जारी। एक दी कडी कसाते संभळाव छु। कसेन बात तो ये बुडती जारी छ, ये कडी कसाते जिंदा करेवा जकोण घणो मोटो प्रयत्न करो छु। कती ना कती येती एकाद आदमी सीख दिया तो मन भी घणा आचो लागच करताणी। अशी तरहती पहिला जमाने माई सगाई करते ते, सगाई कडी जकोण अशी तरहती केते ते, पंचेर पंचायत राजा भोजेर सभा, सगळ कचेरी पसारो जगत, एकेती एक सवाई, एकेती एक सर सुभेर आहे। बेटी जकोण सभा सेवा लालेर चरेन आहे। सोने सरीको काया आपणो, सोने सरीको काया आपणो, मने सरी वात करो तो जनीरे भाव वेजाणो रन आहे। देख, आपण बाप दादा कतरा छंद के मेले। सोने सरीको काया करो, ई जीवड़ा जकोण सोने सरीको रच, ये पंचे माई वाते करो तो, ये जनीरे माई वाते करो तो हाव वेजाणो रन आहे करताणी। कतरा छंद के मेले। सोने सरीको काया आपणो, सोने सरीको काया आपणो, मने सरी वात करो तो जनीरे भाव वेजाणो रन आहे। अवजळ भरे, कवजळ भरे, भरे सोने रूपे की अंबर रन आहे। चार पग चल कर आए उदास के साथ, मन में आस वजन हमारे राज, लेंगे रंग हमारे पास रन आहे। बुलाए बामण खुल गए आचार, सगो देखन सगाई कीदे, दूध दहीर वाट, आसमानेती पड़ी बूंद, तळ धरती पर होगी भाजी, भाजी खान सगा सेण वेगे राजी, तेजीर कान दोईन बरोबर रन आहे। वलटे सलटे काटा ऊंचो चरे पनवाला, माई छे दूधाला, दूध कतो दूध मत समझो रन आहे। दूधी खुदी वाट, पांग रोळी सांग, रज रकोटे रोजान, पत्तार काढो बोपाड्या, कळजेरो कलकारी मारो बोकान्या, बोपकारी मेलो रन आहे। वाट काटेरो तांडो, बुडे बळदेरो काढो, आंखेर वाट कती न उतारे पारज रन आहे। नायक एक धागार शिडो, एक चांबेर शिडो, धागार शिडो फाडजाय, चांबेर शिडो पिढीती पिढी रेजाय रन आहे। नायक वन सियेन आसरो, सी वनेन आसरो, फळ पाणीन आसरो, पाणी पाळेन आसरो, नव नाळ्या 13 खाळ्या, 13 खाळ्यार एक नंदी, एक नंदी वेरी खोदे, से भळन डुकन पीदे पाणी रन आहे। आंग खादे खंड खोबरा, लार खादे सक्कर, कू खाव जू मिठोज मिठो, आंगेर जलम कुण दिठो, सात पिढीरो नातो दिटे रन आहे। 100 वर्षेरो बेडा, सात पिढीरो नातो, 100 वर्षेरो बेडा, सात पिढीरो नातो, नभाय तो नातो, न नभाय तो सगा तो तारोज रन आहे। देखो कतरा छंद के मेले छ, 100 वर्षेरो बेडा, सात पिढीरो नातो कच। जीवड़ा जकोण 100 वर्षेर रच, सगाई करे टेमे जकोण छोरा छोरीन सात पिढीरो नातो जोड़ना कच। ये अबे एकच पिढी कोनी, सात पिढी लोकने आची तराती करन खाव करताणी आपण बाप दादानो कडी माई सीख दिने, पण वो कडी समजन लीदे खाव। 100 वर्षेरो बेडा, सात पिढीरो नातो, नभाय तो नातो, न नभाय तो सगा तो तारोज रन आहे। जुनी जुनी वाट पट जाय, जुनी वाट रे जाय तो नेकी पट जाय रे नाय। सगाई करेन आमेलेचा, एक नया संबंध बळसारेचा, जुनी वाट छोडदेन नया ई वाटेन काई आमेलेचा, सही तरह ती आपण करन खालदे तो ई नेकी पट जाय नायक केदिने। जुनी वाट पट जाय, जुनी वाट रे जाय तो नेकी पट जाय रे नायक। कडे कटारे भाकड्या रे हुगनी दास, दोरी दिनी वाट, कांटा वाट भाग जाय, माटी वाट भिस जाय रे नायक। अदल बदल के गाठ पड़गी, गाठ पड़गी मजबूत, घुंगड़ीर गाठ छुटगी, रेशमीर गाठ पड़गी रे नायक। सगा ती सगा मळो, सगा असो मळो, हीरा मारो लाल, लाल पड़ो समुद्र माईन पड़न हरोळा खारे रे नायक। बेटी लीदे, कतरा छंद केमेले देखो। बेटी लीदे बेटा दिने, वलटी सलटी आतर गुताई, गियेर वाटेर समान, जागा देखन पागा बांधेचा, बड़ी अंगोरो रोमान, ई स्वाभिमान आपणेन सेन रेणु रे नायक करतानी। अशी तरह ती सगाई माई पण कडी के, ओर लार की पण पानेर कडी कच, अशी तरह ती पान केमा गे बी राजा, पान केमा गे बी राजा, चढच देवेम फरच सभाम रे नायक। देखो, आपणेन मान पान देरो गोरमाटीन एकलेन मालम छ, कुणसी जाते वनुन मालम छे। ये कडी माई तमने समजान के दूचु, कतरा छंद कच पावणे वनुन, पावण कोई आमेले छ तो वनुन मान कसे तरह ती मेलेचा कच कोण। ई पान कच कोण देवेन चढच, ई देवेन चढच कोण पान तमने देरेचा करतानी। पान केमा गे बी राजा, पान केमा गे बी राजा, चढच देवेम फरच सभाम रे नायक। सपारी केमा रंग बडी, सपारी केमा रंग बडी, करू लवेती संग, लव कर मन के चार टुकड़ा रे नायक। चूनो केमा जंगल के कंकर, चूनो केमा जंगल के कंकर, करू अग्नि ती संग, अग्नि करा पाणी ती पातळो रे नायक। कातो केमा कडवी कडवा, कातो केमा कडवी कडवा, वकच डक्कणे माई कुकच कुक्कड वे रे नायक। लूंग इलायची जायफळ डोडा, हात पान सदारे बिडा। ओ पाने माई कोण लूंग इलायची जायफळ डोडा सेस घालतानी तमने नी पान देरेचा, लूंग इलायची जायफळ डोडा, हात पान सदारे बिडा, लो भाई संग बिडा रे नायक करतानी। पान देतानी मान देरो गोरमाटीन मालम छ, तमने मालम रेणु, कती गौड़ा गिवड़ा घरेन जाते ते आपण बाप दादानो, उपरे ती लोटी माई पाणी घालते ते, हेटे ती पाणी पीते ते, तो मान देरो कोण गोरमाटीन मालम छ, कोर कोरून मालम छे तो जण वात ये कडी माई मालम पड़े। अशी तरह ती वाना वाना पंपा कडेरो पान, पानेम छ मान, चूनो लागो चरको मरको, लो पंचे मान करतानी। अशी तरह ती चूनो असो पानेर अशी तरह ती केते ते, हुक्कार कडी केते ते, तळतळे पर, जळजळे पर, खंबा खंबा पर कसळ, कसळे म लाल, लाले म माल, लो भाई संग हुक्कार नायक करतानी। खिचडीर कडी केते ते, अशी तरह ती कडकडाय वाळो टोकणो, सीजा माटेरो धान, चर सावळे चावळ, मुंगावडी दाळ रे नायक, फेरा उठे दी भाई, खुशी ती पाट पाट, लो भाई संग खिचडी रे नायक करतानी। अशी तरह ती सपारी कडी केते ते, कंकर पाड़ अग्गन की भट्टी, घालू कतल की डब्बी, भरू चिंचेर माई, मुचाराम चढे चढीस देव धर्म की, लागतो जगतो जीव कर कर वांड रे नायक, रंग रंगाले, डोडा टचकाले, लो भाई संग सपारी रे नायक। घोटा, पेलार जमाने में घोटा घोळते ते, घोटा कतो दारू पियेरो घोटा का, ओर माई कोण खसखस, राई, असो लूंग, इलायची से घालतानी, घसतानी घोटा घोळ, जना कोण सेन पराते ते, असो कुणसी दक आतो तो कोनी कर, असो घोटा पराते ते, वो घोटा घोळे टाइम में कोण, अशी तरह ती सदारी मुंगरी समूर खिला ऊंचे गडेरो बादशाह, बेटो 3.5 दाड़, रण रण मंगल चार, डाव हाते मा डाल, जमण हाते मा पट्टा, घोड़ी सर चगळ घुंगर, हाथी सर चगळ घुंगर, नमणेरो धान, चपटीरो बीज, घोळलो भाई संग घोटा रे नायक करतानी। अशी तरह ती घोटा घोळतानी, से वेदळून सेन पराते ते, आज कती ना कती वो परंपरा बुडती जारी, गमाती जारी। तीजेर कडी केते ते, तीजेर कडी, तमने मालम वेणु तीज कतो, ओल्डी माई कोण, आपण गौर दाणा घालतानी, नंगरीन हरो भरो रईद करतानी, कुंवार छोरियो कोण एक त्योहार मनाती ती, ओन तीजेर हब्बा करतानी। आज कती ना कती तीजेर हब्बा देखेरोज घण अपरूप वेगो छ। अशी तरह ती तीजेर कडी केते ते, मुंगा घालू, मटकी घालू, छोरी कोण तीज देन आती ती, कुंवार सिजा पर कोण तीज मांगते ते, तीज कतो ओर माई झाड़ रेते ते, तीजेरी झाड़ रेते ते, लास्ट दाड़, ठंबोळी दाड़ कोण छोरी जेती ती, सिजा पर कोण कडी केतानी मांगते ते, आज संप्रदाय देखेनच भुलावलो। अशी तरह ती मुंगा घालू, मटकी घालू, दोईर घालू माळा, मोड़ मोड़ पागड़ी बांधू, ऊपर राळो चुंगा, नवमे ढंबोळी, दसमे तीज, दये जातेर छोरी, तार तीजेर चुंगा करतानी। जातेर छोरी नी तो भुक्यार छोरा कडी केतानी, अशी तरह ती तीज मांगतो तो। छोरियो, कुंवार छोरियो भी जातानी वावड़ीना रुंगळाना पाणी भरेन जाती ती, वतज कोण काळो मींडा खमखमी वाळो छोरा, छचा पर कोण छोरियोन पाणी भरेन देते ते कोनी, काळो मींडा खमखमी वाळो, खावे पूर वगावे धानी, पणियारम्मा डावे सानी, मत भरो जातेर छोरी पाणी करतानी, न तो मत भरो भुक्यार छोरी पाणी करतानी, पाणी थमारते ते, पाणी भरते ते कोनी। असो एक संप्रदाय वेतो, आज कती न कती वो बुडती जारी। असे तरह ती वाया करे ते म्हणजे कोण गरुड दाग देमाचा, चटाको देमाचा, अशी तरह ती कचा, कुळी आवा, कुळी जावा, कुळी मायर दसमो, धोळो घोडो असलो, तलीरो तवार छ, मुंगे वडा मोगरो, जमे वडा रोट, चांदे वडी चांदणी, पुटे पाच ढाल छ, कडेम कटारी छ, माथे पर मोळिया, लाड जाताणी, लाडा जाताणी, लाडीन लावा, गोसाई बाबारो बेटा गुरुभाव सदा सदा, सुंदर स्वामी सदा सदा करताणी, काने माई नाळी नाळी टाइप का, कुळी आवा, कुळी जावा, कुळी माई जोत दिकावा, धोळो घोडो असलो, पातळी तलवार, झुमकडी तलवार, तलीवडी, तलावडी, किडीवडा डार, घोडेर पाग, तलवारेर मूठ, बेपारीन बेटा हुयो, गोसाई बाबारो बेटा गुरुभाव सदा सदा, सुंदर स्वामी सदा सदा कर। अशी तरा ती वाना वानार, अशी गरुर गरुर दागेर कडी केते ते, वेतडून चटाको देते ते, वेतडू आजे तीज पण तू वाया कररो छी, नवलेरी आवाज, असो एक बेटा या बेटी पैदा कर, असो घोडे पर वेसले ताणे किरीटा घालेन, कडेम तलवार घालेन, काई राजा महाराजा सरको काई बेटा या राणी, काई पेलार जमाने में राजा राणी रहते थे, असो एक बेटा या बेटी पैदा कर करताणे अशी तरा ती आपणेन चटाको दिने, आपण वेतडू पण वो वात समझे मा जाई कोनी। वो वेतडू काई कीधो, उदय दाड़ दी बकरा लायो, 10 बकरा लायो, लायो, काटो काई, मुंडी भुजो काई, मुंडी फोड़ो काई, मुंडी माई भेजोज खादो, पण स्वतःर भेजन कनाई काम कोनी दिनो भियाओ। स्वतःर भेजन कामच दिनो कोनी। मार पीढीन अशी तरा ती आज म वाया करो छु, मार पीढीन जकोण अशी तरा ती अबे पहिला जमाने तो राजा महाराजा सरीको रिया, पण अबेर जमाने मा जकोण नायकी करेवाळो, समाजेम नायकी करेवाळो, SP, DSP, IPS, IPS, UPSC exam मानताणी, ये समाजेम राज करेवाळो बेटा या बेटी पैदा करनो कुछ पण वात, उ समझने लीधे कोनी, उ समझने लीधे तो आज शिक्षण ते आपण घणी भी आगे रेवाळ ते, अशी कडी कसाते मा जकोण घणी, सगळे असो कसात केते ते, दोई पावण, छोरीवाळ, छोरावाळ पावण वळगे तो एकेन एक दूर देशे ती आते ते, दूर दूर तांडे ती आते ते, कसात केते ते, अशी तरा ती कसात एक दी कसात समाज आणि मार वाते थांबू छु। काई है, म कडी कसात केलो तो सार दाड़ो कम में जावच, पण मार कडी कसात कम में नी। अशी तरा ती कोण कसात एक दूर देशे ती सग्गा आयो, झांझेम दियो बिछाए। तो छोरावाळ कोण छोरीवाळे घरे छोरी देखेन आमेले छ, वो आमेले जंगळा माया मेले छ, लोटा पाणी लेन रामेला मेले टाइम पर कसात करे छ। दूर देशे ती सग्गा आयो, झांझेम दियो बिछाए। देखो, दूर देशे ती सग्गा आमेले छ, तमार वास कोण एक झांझ तो थाळी वाजे देखा, वो थाळी माई कोण दियो घालताणी तमार वास मेल मेले जाय कच कोण, कतरा मान पाने में कसाते में कच कच कोण। दूर देशे ती सग्गा आयो, झांझेम दियो बिछाए। सग्गा आयो, मार सग्गेन जळेर लोटा धर, सग्गेर बेटो अंगणेर माई, काई धरती री तोल, कसो सगेरो बेटणो छ, काई परसरी मोल। नगरी नायक बोल बाणी, धोयो धायो लोटा दीनो, चाकन पियो तम पाणी। अरे पाणी तो जळ गंगा छ रे, कभी न जूठो हुयो, बेटी तो बापेर छ रे, पंची मा मर्यादा हुयो। अशी तरा ती कडी कसाते कच, एक कडी कसातेन आपण जिंदा रखाणो, एक कडी कसातेन अति कति बुडेन न देणो, बाप दादानो पण लामेले जो कडी कसाते आव जो एक पीढी ले जाणो। अने ये संदर्भ पर मन काई वाते करेन दिने, पूरा मंडळी, वो मंडळी धन्यवाद केतो हुयो, मार वातेन, मार लंबी चौड़ी वातेन अत तमारो। जय गोर, जय सेवालाल।